रतिया कोइले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो न पले जबरी लाई के पिताजी बबुआ के पिताजी ऐसन ना कोनो काम होई ना तो घर में बदनाम होई ऐसन ना कोनो काम होई दुनो बेकतही बदनाम होई। लइको में 7 लइका हमरो हस्बैंड बा आगो दिए में सूते बाकी सब में ट्रेंड बा हाँ, लइका में 7 लइका हमरो हस्बैंड बा आगो दिए में सूते बाकी सब में ट्रेंड बा नाखून गड़ा के दूधे दूधे कैलस काचे मोर पपीताजी बबुआ के पिताजी तो रतिया कैले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो जबरी लगले ना पे पिताजी बबुआ के पिता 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 बबुआ के पिता बबुआ के पिता पाठक रोहित के सखी बाटे ये गरूल हो नाइट ड्यूटी में नहीं होखे कौन भूल हो पाठक रोहित के सखी बाटे ये गरूल हो नाइट ड्यूटी में नहीं होला कौन भूल हो मीठा खियावेला राकेश बलमुआ लागेला जब पिताजी बबुआ के पिताजी रतिया कैले कोई नतीजा जी बबुआ के पिताजी तो जबरी